शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अमसेना पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम अमसेना के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस ताप। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जयकारा जोर से हो जाए, हाथ ऊपर करके। पानी और पानी दोनों पवित्र हो जाए, तब कथा म आनंद आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसाद। सबके हाथ में ताली, अब पानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, कैसे? हाथ ला टांग वो। है नी, एक तो तीन संयम बैठे हैं, है नी, गंगा, जमुना, सरस्वती तीनों के संगम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 गाना कई झन के चलथे तेल, एला छूटे रहे कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना है, एला उलाना है। तब कथा म आनंद है, जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। भजन ह आत्मा से होना चाहिए, दाई ददा हो। ये भक्ति काकरो से बंधे नहीं है। भक्ति स्वतंत्र सकल गुण खानी, अउ बिनु सत्संग न पावे प्राणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में तुलसी बाबा लिख दे हे, है नी? भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। भक्ति ना स्वतंत्र है, वो काकरो बंधन में नहीं रहे भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न ददा बांधे सके, न दई बांधे सके, न बेटी बेटा मन बांधे सके, न घरवाली बांधे सके। भक्ति हा स्वतंत्र है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, अउ बिनु सत्संग न पावे प्राणी। बिनु सत्संग के भक्ति प्राप्ति नहीं हो जाए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भक्ति स्वरूप कौन है? कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। है नी? वैराग्य कौन है? सुमित्रा। अउ माया कौन हरे? कैकेयी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम ला बनवास होइस नहीं, त कौशल्या ल कोई प्रकार के दुख नहीं होइस। हाँ, काबर भक्ति ना, भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। वो भगवान ला बनवास होथे, तहू दुनिया के उद्धार करे बर वो भक्ति है, वो जानत हे, ओकरे बर तो भगवान के अवतार हो हे। है नी? त कौशल्या के आज्ञा नी लीस। हाँ, काकर आज्ञा लीस वो? माया ल छोड़े लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब राम सरकार कैकेयी प्रणाम करिस, माँ, मोला 14 बरस के राजा बना दे, बन के, है नी? अच्छा करे। मोला माया से मुक्ति मिलत हे, तब तो ऐन में दुनिया के उद्धार कर सकूं। मैं आए हों जग में तेकर, हाँ, काम ला पूरा कर सकूं। ए तो भक्ति ल कोई प्रकार के दुख नहीं होय, हाँ, न कोई प्रकार के सुख नहीं हो, स्वतंत्र हो। सकल एक पदार्थ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक भाव में रथे, वही भगत मन के लक्षण है। दुख में वो दुखी नहीं होय, न सुख में एकदम सुखी नहीं होय, सदा बहार एक भाव में रथे, वही भक्ति प्रदान होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन करो जोरदार, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, पर्वत में भोला निवास करथे, भोला निवास करथे। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा, एक लाश थोड़े जी, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शिव जी बइठ गे, ओकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अधर्मी मन के लाश ला डोंगरी बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया निवास करे हे उही समय में, हाँ, वहाँ पहुँचे ल कोन लग गे कैलाश में, हे ना, लंकापति रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिलोक विजेता बना दिस भगवान, वरदान दे दिस। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गे रावण ला, हे नी? हाँ, चलत दसानन डोलत यवनी, धरती डोले ओकर रेंगे से, 10 दिक्पाल ओकर चरण में सेवा करत हे, नौ ग्रह बंधन हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन प्रतापी रहिस ओ रावण, हे नी? लेकिन जीवन में शांति नइ आ पाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति मतलब सीता अउ आराम मतलब राम। हाँ, जेकर जीवन में आराम हे, राम के निवास हे। जेकर जीवन में शांति हे, तो वहाँ सीता के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण लंका में निवास करे हे, तब मंदोदरी रानी पंचकन्या में गिनती हे मंदोदरी। अब के झन बेटा ओकर रावण के? 1 लाख पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख। अब बेटा के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबो बेटा कइसे होगे रावण के? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के 1 लाख बेटा रहा, नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी होगे। रावण मुड़ी ल धर के बइठ गे हे भगवान। पुत्र अच्छा करम करथे ना, हाँ, पुत्र अच्छा करम करथे, हाँ, त माता पिता के हृदय प्रफुल्लित हो जाथे। अब पुत्र करम बिगड़ गे, त माता पिता के हृदय दुखी हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर बेटा या कहीं धर्म काम में आगू रथे, वाह, हमर लइका हे दई, हम कइसे पोसेन तेला हम जान। आज हमला एक लोटा पानी देथे, बेटा अच्छा हे तब। एको झन मंद पी के नाली में परे हे तब। काकर टूरा रहे त ओकर पता निकल जातिस, दोखहा के कहाँ कहाँ मोर कोख में आ गया। जनम ले रात दिन पिए रथे। कइसे? भई पुत्र करम बिगड़ गे त माता पिता बने तोला सुहाही का? अउ जे जनम दे हे ते तोला नी सुहात हे, त दुनिया में अउ कोनो तोर सम्मान कर सकथे? नी कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भई अइसे कामे मत करो जेमे माता पिता दुखी होगे त भगवान दुखी होगे। सबले बड़े देवी देवता माता पिता। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे, जे जनम दे हे ते। हाँ, ओकर ले बड़े देवता पिता, अउ ओकर ले बड़े देवी देवता अउ दुनिया में नी पास। ओकर आशीर्वाद मिल गे, खुशी रह बेटा कहि दिस नी, त जम्मो देवी देवता के आशीर्वाद मिल गे। समझ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ जगह जगह हमन कथा बोलत हन, तेकर कारण का हे? हमर माता अउ प्राण त्यागत त्यागत आशीर्वाद दे दिस हमला। जा बेटा, जे काम में गे तो गद्दी आप ला प्राप्त होही, जा, मेरा आशीर्वाद। कइसे? अंतिम आशीर्वाद हे ओकर। मैं तो कार्यक्रम में चल दे रहेंव, लेकिन प्राण त्यागत त्यागत मोला आशीर्वाद दे दिस। जे काम में हस, वो काम में तोला गद्दी प्राप्त होही। कइसे? आज भगवान के दया अइसे, ते कथा बोले नइ सकत हन अतका। हैं? कइसे? अब छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़, अब दूसरा में घलोक जाए के शुरू होही। पर साल ले महाराष्ट्र में भागवत तय होगे, जनवरी में महाराष्ट्र में भागवत बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु कृपा हे नी, 5 दिन 7 दिन के राम कथा तब चलतेच हे। हाँ, 5 दिन 7 दिन हे नी, राम कथा तो चलतेच हे, अभी निरंतर कथा बोलतेच हे, हे नी। लेकिन अब भागवत कथा भी अब दूसरा महाराष्ट्र जाबो, हे नी, अब वहाँ गेन दूसरे तहन फेर शुरू हो जाए। छत्तीसगढ़ से बाहर होथे नी, कारण का हे? ओकर आशीर्वाद माता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कन्हो हो दादा, सबले बड़े देवी माता हो, चाहे कोई देवता हो, चाहे दानव हो, चाहे मानव हो, चाहे कोई भी जीव हो, वो जनम देहे तेकर ले बड़े माता अउ दूसरा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद तो प्राप्त हे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, 6 शास्त्र, 18 पुराण, 9 व्याकरण के ज्ञाता हूँ, हे नी? देवता मन नतमस्तक हे मोर करा। हाँ। अई मोर बेटा हे ते मन कुकर्मी हो गे, मुड़ी धर के रावण बइठे। ओतकी जुवार, हाँ, कोन पहुंचे लग गे? माता मंदोदरी आत। अरे वही समय में, वही समय में माता आवे भैया, मंदोदरी मैया, मंदोदरी मैया, आवा ना लागे रामा, आवा ना लागे रामा। अंगरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया, सांवरा, तू बड़ा वो है, सांवरा, तू बड़ा वो है। इतिन देखना वो, अंतिम देखा। एला देखत हे, पंखा लग गे दई। कइसे? गरमाथे त नी लगही, एला देखे ला हे धुन हमन ला। सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। हाथ ऊपर, वो तंते जाथे भैया। मुहुल मोर डहार कार कथा। तत हवा जही के अंते जाबे। हाँ। ओला लगही। ले अब वो उड़ाही हमला तइसे लागथे। नहीं, ये बने हे, काबर वो छेंकही, बइठइया मन ला। हैं? त ये मन ला छेंकही। ले भई के नी लागे, उधर लगा दे। ये ढोलक वाला पाछू डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब ले भई के, ओकरे बर टेंशन मत लो, खतम कर। Hello, hello, hello. चलो भजन करो, ध्यान कथा म रहे ना, अंते नहीं। हाँ, हाँ। बस हो गे भैया, हैं? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे। एला बजाना हे, एला उलाना हे, जे नी भजे तेला भक्क ले देव। इहाँ जगह नी पूरत हे, खइता बइठे हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। हमर डहर ला नी देखत हे, वो तो ओती देखत हे, कहात हे। सबो ल भजन करना हे दाई हो, छोटे जगह हे। अब जेकर बइठे तेकर ले भजन कर। कइसे? बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बइठे रहा, ओतके मान माता मंदोदरी मंदोदरी आथे, अइस अउ प्रणाम करिस गा। हाँ, प्रणाम महाराज। तब मन उदास हे ते आशीर्वाद कइसे दे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो, अउ त्रिलोक विजेता हो तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप ला का चीज के चिंता हे? अइसे किहिस नी, तब कहे लगे, का बतावंव मंदोदरी, मैं त्रिलोक विजेता बन गेंव, देवता मन नतमस्तक होथे मोर करा, हे नी? छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हंव, लेकिन बेटा मन कुकर्मी हो गे। अब का करन महाराज, जइसे पुत्र मिले हे तइसे, हे नी? अब कइसे करन? जनम ल दे हन, करम ल थोरे दे हन, कहा मंदोदरी। रावण कथे एक झन तो बेटी दे देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के मन में इच्छा हे कि एक झन अउ बेटी दे दे। मंदोदरी कथे, टार दई, हमर बनाए थोरे। उसने बनाते त टूरा टूरा काबर होते? कइसे? एको झन बेटी आ जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बाल बच्चा देना भगवान के हाथ बात हे महाराज। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे अउ 16 संस्कार में तीनों संस्कार बड़े, जनम, विवाह, मरण। कइसे? काकरो कहे ले काकरो विवाह नइ होय, काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, न काकरो कहे ले कोनो मरे नइ। उसने होतिस ते सबके दुश्मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? काकरो कहे ले कोनो मरे नहीं ददा। ई बात। रावण कथे एक झन तो बेटी दे दे, टार दई, हमर बनाए के नइ होय। अउ ब्रह्मा बनाथे लोग लइका। ये जतका बइठे हे, तेला बनाए कोन हे? ब्रह्मा। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई पेट में आई। दई के पेट में आथे का? धुन अमसेना म ददा पेट में आय। ओकर बबा नइ बाँचे, मरी जही, मैं बता दे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन भर में अतका कथा भागवत में नी, एके झन छोकरा गर्भ से बालक निकले। एक झन छोकरा, कइसे? युवा नाथ, नास कथे, महाभागवत कथा प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के पुरखा हे वो। अउ गलती, हाँ, जोन यज्ञ हवन होथे, ओमे प्रसाद पंडित देवता महात्मा मन देथे ना, उही प्रसाद ला पाना चाहिए। जबरन चोरा खाबे, तेमे घाटा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जनी वो कते देवता के ना कते देवता। कइसे? अब ते जेला पाबे तेला उठा खा देबे, थोरे बनही। वो महाराज देथे तेला खा। प्रसाद प्रसाद में घलो अंतर हे, थोरहा मत रख। कोन जनी कोन देवता के तोला बनही कि नइ बनही तेला। कइसे? सब देवता के अलग-अलग विधान हे, जस देवता तस पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 3 दिन जल अभिषेक करे, त जल अभिषेक कर, 12 महीना, अब 12 महीना जल अभिषेक करबे, त अलग-अलग महीना के अलग-अलग पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शंकर जी में पानी रुकोथे या कहीं रुकोत जरूर हे, लेकिन ओकर महत्व अब्बड़ हे ददा। जेठ बैसाख के महीना में, हे नी? हाँ, पानी अभिषेक करबे, त शरीर में जो भी रोग रथे, ओकर निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन में जल अभिषेक करबे, त सुंदर मन इच्छा पति मिल, हाँ? त तो पतोरा जाथे पूरा माँ। ये हो, जय हो, काय हो, भोले बाबा जय हो। सावन में जल अभिषेक करबे ना, लड़की मन से जल अभिषेक करत हे, त सुंदर पति मिलही, लड़का मन जल अभिषेक करत हे, त सुंदर पत्नी मिलही। हाँ? कइसे? अलग-अलग महीना के अलग-अलग फल हे वो। हाँ, 12 महीना में 12 फल देथे भगवान भोलेनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोज जल अभिषेक करत हे, तेकर तो बाते निराला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ रोज करे के, हे नी? हाँ, ए बात सुंदर। बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, हे नी? हाँ, उही जनम देथे ब्रह्मा। हमर मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाँ। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। कइसे दिखथे यार? अब जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन, हम जान। अरे जुड़वा वो, सुकुरदुम हो जाथे। कइसे? 10 महीना में जादा जादा मइनसे मन के दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। 6 महीना। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे 80 ठन, तीन गांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस, कतेक चाउर वाउर ल बंद करो रे, सरकार नइ सकतिस, मैं बता देथे। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नइ जुड़त हे। 150-150, एती देखना, वंते देखा। वो मइनसे मन, माता मन के तीन ठन गोठ हा, कहाँचो नइ सिरा। वो चाहे कथा म जाए, चाहे मंदिर देवाला जाए, चाहे वो सगा सोदर जाए, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अई कतका के बने मजबूत ले हे। ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे। डामर गोली भर के राखे रहे संदूक। उहाँ दूसरा को, का साग खाए बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना। कथा म ध्यान दे, भई रेंगइया बुलइया मन तो अही जही का। गाँव के, मितान गाँव के, सुने ला हे बिचारा। तब ओला देखा, ये मन कइसे करही, ओकरे बर लगे हे मंच। कथा म ध्यान दो अंतिम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे ना? वो बगल में बइठे तेला झन जान जी, तब वो श्रोता हे वो। हमन आजकल अगल बगल देखत रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण कहे लगे, एक झन तो बेटी दे दे मंदोदरी। कहे लगे, महाराज, बाल बच्चा बनाना ब्रह्मा के हाथ में। जब ब्रह्मा जी कबे कथे, मैं ब्रह्मा कर नी जांव, तब काकर करा? गुरु कर जाहूं, गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त शंकर जी रावण के गुरु हे, भोलेनाथ के दरबार चले लग गे रावण। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। चले लगे शिव जी दरबार, शंकर जी बइठे माला धर के, अइसने माला जाप करत, हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव।" कइसे आव? का बतांव महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। एक झन तो बेटी दे दे गा कि शिव जी कथे, "अरे, तोर खाता फुल हो गे रे, तोर भागे 1 लाख बेटा एको झन, तुंहर गांव हवे का एको झन के? 1 लाख बेटा एको कनी हो, 1 लाख बेटा दे हे रावण ल शिव जी।" अउ कहा एक झन अउ बेटी दे दे, शिव जी कथे, "तोर खाता फुल हो गे बेटा, अब नहीं मिल सके।" कइसे? हे नहीं, भाग्य से ज्यादा कोनो नहीं मिले जी। अब ते कहाथस अउ बेटा, 1 लाख बेटा पा के, अब दुनिया के ददा मन सब बेटा मांगथे, अब ते बेटी मांगे ला आय हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, वो देह के सब खइता हे गा। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारीगामी होगे महाराज। हे नहीं, एक झन तो मोला बेटी दे दे। शिव जी कथे, "तोर खाता फुल गे हे, अउ नहीं मिले।" हे नहीं, किस्मत में हावे ततका मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण डंडा सरन गिर गे महाराज। देबे तब जहूं अरन बरन कोतो दरन, जब भी देबे तब भी टरन किस्मत। अउ डंडा सरन सूत गे रावण। हाँ, सूती तब शिव जी कथे, "सूते रह, भोमरा जरी सूतबे।" वो चटा रहे, कते चटई जेठा दिही तोर बर। वो खुदे ओला छइहां के जरूरते नहीं, शिव जी न घाम प्यास हे, हे नहीं, न वो बरसात व्यापे, न ठंडा व्यापे ओला। वो तो सदा बाहर हे, बइठे शिव जी महाराज। रावण सूते हे, जब तक वो वरदान नहीं देबे महाराज, मैं जाबे नहीं करूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे सूते रह, शिव जी आंखी मूंदी, अब माला जाप करत हे, रावण डंडा सरन सूते हे, ओतकी जुवार पार्वती पूजा करे बर पहुंचे लग गे उहां शंकर जी महाराज के। तब ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले अउ शिव जी बइठे, पार्वती पूजा करे ल पहुंचे लग गे मर्यादा से। माता मुंह ढांके हे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, ये मुंह ला ढांकना, एकरे सेती हमन ला कहे देवा में भाग हे। छोकरा मन ला कथे का, माता मन ला ढांकना। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे, आजकल कहां पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा में झपा जाय। अतका नावा नेवा, आठे दिन होही तहन अतका, एका कन टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत हे तो कहे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही थी, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहां शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहत हो, नी आहे तेला कहत हो। अतकी थोरे गांव सेना मऊ हे, कई झन आइच नहीं। अच्छा नहीं आते, डेरा वाला आते हैं। मैं नी जाऊं बहिनी, खातो तो सुतों रे। वो सुते बर जनम धरे हे दुख ही। अरे को कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा, मुंह ल अइसे ढांकना। पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे थारी में अइसने। कहूं मन पूजा करे जाथो मंदिर, त थारी धर के जाथो नी। अच्छा नहीं मंदिर कतक जोरदार भगवान हे हाथ ला बना। हाँ, छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अच्छा, मैं छट्ठी जाथे। जोरदार भगवान हे हाथ ला बना। रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये दे, जे रेंगही ते अइसे अइसे करे। ये हाथ ला, एला बनाई ते बनाई, हाथ दिन कब्जा कपा। ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक। बीच में नींद हे दाई ददा, बिन कब्जा कपाट हे। ब्रह्मा बना, ऑटोमेटिक, लब ले मुंदही बट ले उघर जाही। सोचबे अउ काम हो जाथे। कइसे? हाँ, बीच में नींद हे, बीच अइसे मुंदही त नींद पड़थे। दोनों को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। न, आज काड़ी लगा दे बोले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद परे, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया शिव जी पूजा करे पहुंचत हे, उही ले रावण देख डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण देख डारिस त चरण ला धर लिस माता के। हाँ, रावण बड़ा राजनीतिक हे ना। पिता से काम नहीं बने त दई से काम बनाना हे। माता पार्वती चरण ला धरे हे, तब माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोरे सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है हो, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला आशीर्वाद दे लगे रावण, कहो रावण कइसे आहो दाई? एक झन तो मोला बेटी देवा देवो, त शिव जी कहे गा, वो तो खाता फुल हो गे हे कथे वो। एक झन तो देवा दे कथे, ले मैं बोलती हूँ किहिस। ददा से काम नहीं बने त दई से काम बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन बड़ा दयालुता होथे ना, हाँ? ते पिताजी मन ला कहीं चीज मांग, हाँ, ये दे चीज ला देते का। नहीं हे भैया, पर साल ले गिन ते मन देबे नहीं करी। कइसे? ददा मन काट दिही अउ घर में माता मन कर चल दे। ये दे देते भौजी, मैं उद्दे ना दूं। हाँ। हे नी? अउ तोर भैया कइसे किहिस कथे, नहीं हे कथे, दे देना, मानहूं कहा तो बेचारा। देख, माता मन लक्ष्मी, एकरे सेती लक्ष्मी के उपाधि दे गे। वो मन दे दिही, ओकर मन, हाँ, अतका दयालुता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता पार्वती जाके शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान अर्पण करिस अउ शिव जी ला आराधना करे लगे महाराज। ए नी रावण आहे वो, 10 घांव मुड़ी काट के अभिषेक कर दिस तोर ऊपर। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंचि पूजेउँ बहु भांति। शिव जी अउ ब्रह्मा कई अनेक प्रकार पूजा करिस हे। कोन हा? रावण। अब तोर पुजारी हे त दया कर दे महाराज। अरे वो मांगत हे ते भाग में नहीं हे वो, वो तो 1 लाख बेटा एको कनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा मिल गे हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भागे में नहीं हे तेला काला दे, कथे एक झन तो दे दे महाराज। ब्रह्मा जी ने कहि देना, कथे वो आर्डर के नहीं सकत हे, बिन आर्डर के बनाही। कइसे? आर्डर के बना नहीं सकत हे, त बिन आर्डर के कइसे सकत? रावण कहे लग गे, पार्वती जात कथे, कइसने बेटी चाहिए रे रावण, बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला कइसने पुत्री चाहिए, बोल। अब बोल कही तब तो कहे लग गे रावण, माँ, तोरे जसन बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोरे जसन कहिस नहीं, तब तो पार्वती कथे, अरे मोर असन अउ दुनिया में कोई नहीं हे रे, केवल मैं एके झन हंव, वन पीस की। पार्वती असन अउ कोन रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तिही मोर बेटी बन जाना दाई। देख, रावण के याचना करे, देख, जे जगत के माता हे, तेला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस में दो जन्म के कथा हे, ये दूसरा रामायण के कथा हे। कइसे? हाँ, रामचरित मानस में सती जन्म अउ पार्वती जन्म। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती कई जन्म होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में तुलसीदास लिख दे, जनम जनम तेरा गर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवां कुंवारी। दो जन्म की कथा रामचरित मानस में हे, अउ सती जन्म अउ पार्वती। अउ पार्वती जन्म के बार होय, कई बार। वो मुंड के माला पहिरे शिव जी हे ना, तो मुड़ी काकर मुड़ी हे? पार्वती के मुड़ी, जे घांव मरे ते घांव कर मुड़ी ला, हे नी, गूंथ के हार पहिरे हे, उसने कोनो पति हो सकथे आजकल? कइसे? नहीं हो सके। हमन माया में भुलाए हन, ये बीमारी आए हे, परीक्षा ले बर आए हे, बता देथे। ये कोरोना हे ते गा, काबर हे कथत हे? आदमी के आँखी ल देखाए बर। कइसे? दुनिया के माया में भ्रम में हो तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओकरे बर हमन अब पूरा परिवार ल छोड़ देथन, बाई सेती माता पिता ल तिरस्कार कर देथन। ये सब माया का हे? ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बीमारी आए नहीं ते भगवान भेजे हे, रहा सब ल समझ जाव तुमन कहीं। कइसे? हाँ, घर वाला कहत हे, हमर बाई अब्बड़ प्रेम करथे जी हमला, हमर अब्बड़ सेवा करथे, बात मानथे। कोन कहत हे? पति। कइसे? अब तोला कोरोना हो गे त पति का कहत हे, मोर बाई अब्बड़ सेवा करथे, मोला अब्बड़ प्रेम करथे। अब पति ल कोरोना हो गे नी, तहन वो लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही। अब ते मरबे त मरबे वो, हमन काबर? लोग लइका ल कोन देखे? कइसे? अब्बड़ तो प्रेम करथे का? कइसे दूसरा खोली में जात हो? कइसे? ते मरबे तहन अउ बनही वो, और हम मत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? अरे मोर दूसर ते नहीं दूसर। कइसे? ते मर अउ बनही वो। अइसे स्वार्थी। कई झन पति मन कहत, हमर घर वाले अब्बड़ प्रेम करथे जी। कइसे? हाँ? पत्नी मन कहत, हमर घर वाला अब्बड़ प्रेम करथे, अउ तोला कोरोना हो गे त वो घर वाला लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही। हे नी? कइसे वो दोनों के दोनों मर जबो त लोग लइका ल कोन देखही? कइसे? ओकर प्रेम में खोट हे तो कहत हे। अउ साखोचार पढ़े त सात जनम के कसम खाए, मरत जियत ले तोर साथ निभाहूं। एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम ह काला सफल बन। त सात जनम साथ कोन देथे? परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? भगवान हा ते दुख के समय हो या सुख के समय हो, चाहे मरे के समय हो, हे नी, वो साथ ल नहीं छोड़े हे दादा। भूलेंगे ना हम तेरा नाम हो दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम हो दाता। काम ना वो, कई झन ल कोई मतलब नहीं हो, जतका जुआर ले आहे, वो लार बोहई तेला, उसने मन मत देखो, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे तारे के। सब ला भजन गाना हे। तब भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम। बंद कर ओला। वो बंद कर, वो चलत रहा यूट्यूब। वो तोर मोबाइल में डाल दे, एकर नंबर ले ले लगा। ला ज्यादा सरोखा परे हे। वो जतका जुवार ले आहे, वो जेती पाय तेती करत हे। एती ल देख, गोबर चोटी नहीं तो अंते ल देख। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। मोबाइल के चकलस में मत फंसो अभी। वो मोबाइल में डारे बर वो यूट्यूब वाला आय। कइसे? वो सबके मोबाइल में चल दिही जी। अब तो कम से कम अभी लाइव देखा तो कम से कम मोबाइल में तो रोज देखा। कम से कम अभी काम आय, कम से कम ध्यान लगा कथा ल सुनो, मोबाइल अउ टांग दे। तमाशा, ये काकर लइका हे? प्रेम से बोल दुर्गा। जय। हाँ, ए दारी मत करबे, हैं? नहीं फेर अउ आइटम निकालहूँ तोर बर। हाँ, मोर कर उसने उसने खदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सात जन्म के बाद का हे भैया, जन्म जन्म तक भगवान के नाम लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निस्वार्थ देवर केवल भगवान देथे। अब ये दुनिया में सब फंसे हे नहीं। हाँ, वो बने बने जुआन हे, अउ कोनो तोला दुख होगे नहीं, तहन वो पति हो, चाहे पत्नी हो, चाहे पुत्र हो, सब पीछे हट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, कइसने बेटा चाही, बेटी चाही, तोरे असन, अउ तोरे असन किहिस नहीं, तब कहे लगे महाराज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे भोलेनाथ, ये तो मोला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे, हे नी? मोला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे, त तोला नहीं मिले। हाँ। रावण कथे, मोला पुत्री रूप में तोला प्राप्त करना हे माँ, तिही मोर बेटी बन जा। पार्वती दौड़ते शिव जी कर जाके कहे लग गे, आज रावण मोला बेटी के रूप में प्राप्त करना चाहत हे। जा वो लंका में बेटी बन के। शिव जी कहे लग गे, पाँव परत में झन भुलाबे, अला लला कथे तो कहा। पार्वती कथे, "अई त हम अला लला थोरे कबो दई, वो अला लला कही त हमन खोली में खुसरे रबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, "जा वो, त ते चल देबे त मैं कइसे करहूँ? त तहू जा ना दई काकरो घर।" शिव जी घुसिया के तोला मांगे ला हे, हे नी, मोला कोन मांगे? तब तो पार्वती कहे लगे, "कइसे नहीं मांगे हे महाराज? आज 10 साल हो गे, एक शिकारी से वरदान देहा कि जा पुत्र रूप में प्राप्त होहूँ कहिके, अब आज 10 साल हो गे, गांजा वांजा पी भुला गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया। एक शिकारी रहय, अउ शिकारी रहय ते कते दिन, हाँ, तपस्या करे बर, हे नी? कोई दिन तपस्या नहीं करे, जग हवन नहीं करे हे। वो शिकारी जी, अउ शिवरात्रि के दिन शिकार करे बर गे रहय, तब बेल के रुख में चघे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल के पेड़ में अर्धरात्रि, अउ शिकार नहीं मिलिस नहीं, ते बेल डारा ल टोर टोर के तरी में गिराय, अउ तरी में गिराइस नहीं, हाँ, त अचानक शिव जी, वो शिवलिंग रहय तेमे गिर गे बेल डारा अनजान में। देख, शिव जी अतका पन दयालु हे, जान सुन के पूजा करत हस ते बात अलग हे, अनजान में घलो कर देबे नहीं, हाँ, तभो प्रसन्न होवइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनजान वो बेल डारा ल शिकारी गिरा दिस, 4 बजे रात के शिव जी प्रकट होगे दादा। तब डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप की डमरू बोले। हाय भोले, डम डम आप की डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। शिकारी वो बेल रुख में रहत हे, गिर गे गा। हर हर महादेव, महाकाल प्रकट होए हे ना, अउ शिव जी प्रकट होए हे तब न पूजा करे हे, न कहीं नहीं करे, अनजान में बेल डारा ल गिरा दिस, प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे भोलेनाथ, है नी, मैं तोर पूजा करे न कहीं नहीं करे बेटा, आज शिवरात्रि के रात, अउ आज बेल डारा ल मोर ऊपर अर्पण करे, जा मोर आशीर्वाद, का चाहिए बोल। शिकारी कहे लगे, पहिली के मन हा लालची नहीं रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में लोभ नहीं है, काम क्रोध नहीं है, भगवान वही दर्शन देथे। देखो शिकारी है, रात दिन शिकार करके, हाँ, अपन जीवन यापन करत हे, त धन दौलत मांग लेतिस नहीं, त नहीं, कहे लगे महाराज, तोर कृपा से कर्म करत हन, जियत हन, है नी? घर में एक ठन कमी है, बाल बच्चा नहीं है महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र नहीं है, अब पुत्र नहीं है तब शिव जी कथे, जा मोर आशीर्वाद, है नी? तोल पुत्र रूप में प्राप्त होहूं कहि दिस शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही बेटा बन के आहूं तोर घर। ए नानमुन आशीर्वाद है। आजकल हमन वरदान मांगे ल नहीं जानन। कइसे? भगवान प्रकट हो जाही नहीं, तभो आजकल आदमी मन वरदान मांगे ल, मोला मोटरसाइकिल दे दे, हाँ, ठेसाबे कहीं रोगहा मारबे, तमाशा करत। प्रकट होगे त अच्छा चीज मांग। साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, ना साधु भूखा जाए। मोर परिवार घलोक सुख शांति से रहय, अउ कोनो आथे तहू ला भोजन करा सकों महाराज। अतका कहि दे तहन वो जीवन भर के ठेका हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन भगवान कर जाथन त एक चीज के मांग करथन, एक चीज की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक चीज के मांग मत करो। हाँ। हमर जीवन में हम अनुभव करे हन तेला बतात हन, है नी? कई ठन YouTube में मोर सुनत हो, है नी? निजी जीवन के बारे में बतात रथों मैं, है नी? साइकिल नहीं रहे जी हमर घर, पढ़े ल जान त अइसने रेंगत जान, एक दिन बाजार जात हन हमर पिताजी संग, त हमर गांव पहली बार फटफटी रिहिस, है नी? सिन्हा परिवार के, अउ जात रहे खाली एके झन रहे, त नहाक गे त मैं केहेंव हमर पिताजी ला, हमन ला बइठार नइ लेते पिताजी, खाली जात। देख बेटा, तुम्हर समय में लुहूं जी, ओकर गाड़ी, ओकर मन, कोनो ल बइठारे त मत बइठारे, तुम्हर समय हे तब लुहूं। देख, वो माता पिता का आशीर्वाद हे, है नी? अभी मोटरसाइकिल परे हे, दू ठन गाड़ी परे हे, चलइया नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता का आशीर्वाद फलित होथे। हमर पिताजी उसने कहे रिहिसे, तुम्हर समय में लुहूं भैया, है नी? हाँ, आज 12-13 लाख के गाड़ी कुदात हन, पहली साइकिल नहीं रिहिसे, वो पिता का आशीर्वाद हमला अच्छी तरह याद हे। हाँ, पढ़े ल जान त टप्पा लगा के पहिरन, फुल पैंट ला, हाफ पैंट नहीं पहिरन, आठवीं जात ले हाफ पैंट, फुल पैंट अलाउ नहीं रिहिसे। अब बड़े घर के टूरा फुल पैंट पहिर के जातिस ते गुरुजी पड़ा पड़ दे दे, जा हाफ पैंट पहिर के आबे। स्कूल में सब बरोबर वाला बूता रहय। अउ वो चिरा जाय, टप्पा लगा पहिरे हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गरीब घर के हो, अमीर घर के हो, पहली उसने चलन रहिसे, एक कनी चिरा जाय, तेला, हाँ, चिरा जाय, तेला टप्पा लगा पहिरे। अब वो रेमटा टूरा नहीं पहिरे। वो कहीं नहीं जानत ते कनी चिरा जाही। फट गे, हम नहीं पहिरन दादा, ते इतरात हे। जादा हो गे तेकर से। वो समय गुजरे नहीं हे ते कइसे करे? कइसे? अब एक कनी चिरा जाही तेला फेंक देथे, भले वो दुकान ले चिरहा ल पहिरथे टूरा मन। जवान छोकरा मन यहाँ यहाँ का चिरा जाय। मैं एक दिन हमर गांव पूछेंव गा, देवारी बर, तोर ददा नहीं ले हे रे कपड़ा? कथे ले हे गा, कथे ई तो हे, चिरा गे, निका फैशन हे कथे। ये माड़ी बुलकत ते फैशन हे जी, एक ठन जींस निकले उसने चिरा चिरा। हौ। पहली हमन चिरहा ल टपर के पहिरन, अब दुनिया में चिरहा ल लेके पहिरत हे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कोन जनी वो गंदा एक्टर का कर दिस, है नी? हाँ, वो एक एक्टिंग वाला पैसा मिली, वो कपड़ा ल चिरा के तहू दूसरा के कंपनी वाला दे, ले ला पत्ती म चीरा पहिर गा, ते पहिरबे तहन सबो झन उसन लोफड़ असन पहिरही कही। ए कपड़ा काबर बने हे का? तो मर्यादा बर हे का? कइसे? जतका अंग हो ढका जाय, तब तो ये कपड़ा के महत्व हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हम अउ नान नान बनात हन। वो कपड़ा ले जाबे तो 2 मीटर, 2.5 मीटर कपड़ा दिही तोला, तोर बने कुर्ता, लेकिन वो बनाने वाला नहीं, साफ साफ कतीज करन। अइसे टांग देबे ते बंडी मंडी सरी दिखत। पहिली कमीज हथियार रहय, ये जंघा के हाथ ले नापे टेलर, अउ कमीज पहिरन, वो पैंट ह चिरा जाय तब ले कमीज में तोप तोपा घर आ जाते। मर्यादा बांधतिस नहीं। आजकल वो जींस ल चिरा दे ओकर बबन नहीं आय। वो तो तोपाय नहीं काला ही। लइका मन पहिरत हे तेला आजकल डोकरा मन पहिरथे। कइसे? डोकरा के अलग वेशभूषा होना चाहिए नहीं, उमर हो गे, सज्ञान हो गे, तोर उमर ढलत हे, त मर्यादा से पहिर, त नहीं, उल्टा हो, टूरा मन बंगाली पहिरथे अउ डोकरा मन जींस पहिरथे। त गा, टूरा मन ला देखबे ना आजकल नौजवान छोकरा मन ला, हे नी? अउ धोती बंगाली पहिरी, भारतीय वेशभूषा, अउ जवनहा मन धोती बंगाली पहिरत हे, अउ डोकरा मन हा, हे नी, जींस पहिर के आय रहिथे। अइसन नहीं, भाई, विपरीत होत हे। हाँ, ते उमर तो ज्यादा हे, कम से कम, हाँ, मर्यादित पहिर। मैं नहीं कहत हंव का जवान मन धोती बंगाली मत पहिरे कहिके, ये तो भारतीय वेशभूषा हे, हर आदमी पहिरना चाहिए, लेकिन उमर के लिहाज के हिसाब से घलोक पहिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। मर्यादित हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ल कहे लग गे पार्वती मैया, "ए रावण, जा, ये दिन के आज तक बेटी रूप में प्राप्त हो, जा, मेरा आशीर्वाद।" हे नी? शिव जी ल कहे लगे, "महाराज, ते वो शिकारी ल वरदान दे दे अउ भुला गे, अब ये आहे ते कइसे, हाँ, हे नी, इसने खेदहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते वरदान देथा त भुला देथा, मैं भुलाय नहीं, वो समय में हर चीज होथे, हे नी? जनम विवाह मरण गति सोई, काकरो जनम समय में होही, काकरो मरना समय में होही। कइसे? अब विवाह होही त समय में होही। आजकल हमर लकर धकर हो जाय। हव, शादी होगे तहन लोग लइका आ जाना चाहिए। साल भर में लोग लइका नहीं आइस नी, तहन देखा सुना शुरू। सबके नाती आगे बहिनी, हमर घर कहीं कुछ या, त तिही बना दा ना दुख ही। हमर रात दिन कथा सुनत हन, काला सुनत हन कथों गा। कौशल्या, कइसे? दशरथ के चौथा बनम पुत्र अइसे, राम असन हा, भगवान असन के चौथा बनम हे, ओ पदार्पण होइसे, त तोर गारंटी का साल भर में आ जाए। रात दिन हमन कथा सुनत हन, बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। कइसे? एको झन लोग लइका मान लो आगे बहू के, अउ वो बीत गे, तहन ओला बखाने शुरू करथे। लइका ल खा डारिस दुख ही, या देवकी के झन लइका मरिस, ओकर आंखों के सामने मार पटक के मार दिस, त लइका ल उही खाइस। आदमी के विचार देखो, वो पर घर ले बहू आगे नी, त अतका गरू हो जाथे, अरे भाई, ओला बेटी समझ ना, अब बेटी समझबे तहन, हाँ, वो दुख नहीं दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पर घर ले आए कहीं समझे, तहन समझ जाओ, घर बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बहू पर प्रताड़ना हे अब्बड़, कई झन बहू मन उसने बोली थोली सुन के मर जात हे। रात दिन पेपर में देखो, हे नी? अइसन नहीं। वो बेटी आहे तोर घर, घर द्वार ल अपन छोड़ के, भाई बंध, माता पिता सब ल छोड़ के तोर घर में आगे जीवन बसाए बर, त कम से कम ओला बेटी बना के राख। अउ बेटी बना के राखबे, तहन वो दुख होथे, तहू तोर दुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बहू आगे ते कोन जनी कइसे हो जाथे सास में। हमर गांव डहर के मन ला कहत भाई, तुमन ला नहीं कहंव दाई हो, तुमन गुर्री गुर्री झन देखो। हव, कई झन सास डोकरी मन हमरे मन के पोर पलटी खोलत गई। अइसन नहीं, बेटी बन जाए। अब बेटी बन गे, तहन जीवन में कोई कलेश हे तहू दूर हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ल कहे कि जा रे, ई दिन के आज ले तोर बेटी के रूप में प्राप्त हूँ। रावण खुश हो गे अउ उठिस अउ अला लला कहत चले लग गे गा। शिव जी कथे देखे, अब अला लला कहत तो कहा। पार्वती कथे महाराज, वरदान दे बर दे देंव, लेकिन गलती कर पारेंव। कइसे? मैं बता पारेंव कि मैं जनम लूहूं कहिके, अउ रावण अतका ज्ञानी हे, मैं जनम लूहूं, पूजा करे के मारे ठिकाना जमा दी। हम लीला नहीं करबो, जनम ले हन ते का काम के दई, त कइसे? रावण भुला जाए, बेटी आय कहि जाने, कइसे? लेकिन पार्वती जनम लिही कहि मत जाने। अइसे कि शिव जी कथे, मैं कोन से बड़ भारी बात, याददाश्त भुलाए के मंतर पढ़ देथंव कि शिव जी हाथ अइसे करिस ददा, एक, दो, तीन, 50 दो मिली कहि, कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। हे नी, इहां फोकस निकल गया। अब फोकस निकलिस अउ चेती पर गे। पार्वती जनम लिही कहि भुला गे, बेटी हे कहि जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओती मंदोदरी देखत हे, आइस मंदोदरी कर रावण ना, आव, आव महाराज। काम हो गे कथे, कइसे काम नहीं होही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरदान मिल गे, त कइसे ई दिन के आज ले बेटी हे। मंदोदरी कथे, सही कथस महाराज? कथे, हो, ई दिन के आज ले बेटी हे, हम वरदान पाए। अब बेटा आ जाही, कइसे करबे? कथे, तोला तलाक दे दूहूं। एकाक लाख टूरा टूरा होहे त नहीं बनत हे। अरे कइसे गोठियाथस मालिक? तोर बिना मोर कइसे जीवन बीतही? कहे लग गे, त भाई, भाई सोच समझ के गोठिया। अब वरदान पा के आत हंव, कहात हंव, त तोला विश्वास नहीं हे। तब तो रावण अउ मंदोदरी दोनों लंका म समय बितात हे अउ शिव जी अउ पार्वती कैलाश में। समय बीते लग गे। साल भर के समय बीतो बीतो होइस ना, तब पार्वती कथे, महाराज, समय बीतत हे, वरदान दे के, अब कइसे करंव, हे नी? मैं जांव वो लंका, घुसिया गे शिव जी, टिंग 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 कहत। ते बड़े बन जाबे, त ते जान मालिक, कथे, हमर मन, तोर समय उमय नइ हे दई, 10 साल बीत गे, हम तो साल भर के समय लेत आए हन, कइसे वरदान दे हन। ते जा, ले वो जाहूं कि त दे। ए दारी मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। दूती जनम में शादी होइस त खाली खसर्रा किहिस। राख ल चुपरही त कइसे दिखही? कइसे? पहिली जनम में शादी होइस, सती जनम में, ते हमर ददा शरमा गे तोला देख के। अइसने खसर्रा मोर दमांद बने हे, मूंग के माला पहिर के। तोला तिरस्कार कर दिस महाराज। दक्ष स्वागते नइ करिस तो। दूसरा जनम में शादी हो, हैं? हमर दई देखिस मैना ह, वो बेहोश हो गे, गांव भर कपाट लग गे। कइसे? अइसने नहीं, ये दारी मोला स्वीकार करबे, पति रूप में मिलबे त राजकुमार के रूप में मिलबे। शिव जी कथे, कइसे गोठियाथस? मैं गरीब घर जनम लेत हूँ, शिकारी घर, हे नहीं? अउ राजकुमार कथे, एक घांव तो पूरा कर, खाली वो सांपे डेढ़ धरे रखत। शिव जी कथे, ले मोर आशीर्वाद हे, ए दारी तोला राजकुमार के रूप में प्राप्त हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डॉक्टर तुषार साहू जी के सब परिवार की ओर से 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, श्री ईश्वर, हाँ, फैब्रिकेशन 100 रुपया, श्री शकुन साहू 51 रुपया, मनीष साहू, हाँ, लाइट मैनेजर, हाँ, आमसेना से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटू मीणा के तरफ से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भूपेन अघरिया 50 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे गा, धीरे धीरे यही अब शुरू होत हे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। अइसे झन कर। अइसे करे, ए भजस ने तोला का का नहीं आत, नहीं आत। ओकरे बर होत हो कथा। हव, समझ गे मोला कहा के कहिके। हव, जान दारी, से दारी अउ करके तंगरी बताहूं। नाव नहीं जानहू त लुगरा कला ला जानहू। कइसे? हव, सब ला ताली बजाना हे। तब जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। हो, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कथे जान कमाली, तो शिकारी अउ शिकारनी बाल बच्चा बर 10 साल होगे तरसत हे, जेकर बाल बच्चा नहीं हे ना, दुनिया ओला ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे। अतना प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी अउ शिकारनी अर्धरात्र के आराम करत हे, उही रात में शिव जी के पदार्पण होए लगे गा, हे नी? शिकारनी के गर्भ में पदार्पण होगे, गर्भवास होगे, 10 महीना के गर्भ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की लीला हे ना, ओकर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? प्रभु तोर लीला ला कोन जाने? प्रभु तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लीला भगवान के 10 महीना गर्भवती। अब गर्भवती रथे, त के माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे सिकन्नी महतारी। गर्भवती हे ते माता मन के चेहरा चमकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी, हाँ? कई झन माता मन अनुभवी रहिथे, ते मन देख के जान डारथे। दूसरा घर के बहू हे, दूसरा माता मन देख के बता दिही, देखबे रे, हे नी? ये जेठ ल पुरोहिया वही कहा था, हे नी? कई झन माता मन अतका अनुभवी, पहली सोनोग्राफी नहीं रहिसे, हे नी? ना तो एक्सरा नहीं, वो देख के बता दे। कइसे? लड़की होही कि लड़का तेला बता दे जी, अतका अनुभव। कइसे? एक ठन परसा के बांदा होथे, धान लुए ल जा रहा हे, निंदे ल जा रहा हे, ती डहर वो परसा के बांदा ल फोर डारे, हे नी? जय परसराम महाराज कहे फोरे, अउ सादा कीरा निकलतिस त लड़की आतिस, करिया कीरा निकलतिस त लड़का आतिस। देख, प्रयोग करे पहली माता मन, डोकरी मन, अब के मन नहीं जान, वो परसा के बांदा ल नहीं जानय, सो कीरा ल काला जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खेत खार डहर जा रहा, ती डहर विचार डारे भइयो मन। वो परसा बांदा ल फोरे, ओमे पंडरी कीरा निकलतिस नी, त लड़की आतिस, अउ करिया कीरा निकलतिस नी, त लड़का आतिस। अतका अनुभव अउ परफेक्ट भई, तोला विचार करवाए के जरूरत नहीं। अइसे अइसे माता मन 10 महीना गर्भ। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। रातों रात गर्भ बढ़ गे, उठ के देखथे 10 महीना गर्भ। हे भगवान, ये लीला का हे? कहे लगे, मोला वरदान दे हो, शिकारी कहा। शिव जी के वरदान। हाँ, भगवान के दया अइसे होगे, प्रसव आगे ददा, पुत्र पैदा आगे। एका प्रगट राजकुमार, एका प्रगट राजकुमार, एका प्रगट राजकुमार, एका प्रगट राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मगन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एका प्रगट राजकुमार, एका प्रगट राजकुमार। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभु की कृपा होगे, सुंदर पुत्र पदार्पण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र अइसे नहीं, हाँ, तब देखे लग गे ददा। शिकारी के मन आनंद होगे, शिकारी, हाँ, कहे लग गे, 5 दिन में छट्ठी करम करबो, हे नी? 5 दिन में छट्ठी करम करबो, हाँ, त सगा मन ल बलाए लग गे हो, हाँ। जा सगा मन ल बलाइन शिकारी, हाँ, बनवासी मन कहे लग गे, भैया, हे नी, 5 दिन में तोला समाज ल बैठाना हे, नामकरण करना हे जी, अउ कइसे व्यवस्था करबे तेला ते जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी हे, शिकार करे अउ शिकार करके जो भी मिले उला बेच के अपन, हाँ, जीवन यापन करे। अब नामकरण करना हे, हे नी? शिव जी पदार्पण हो घर में। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा पुरुष। प्रेम से बोल शीतला मैया की जय। शिकारी रात के आज शिकार करे बर जहूं कहिके, रात के भोजन करिस, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस अउ सिकन्नी ल कहे लगे, सिकन्नी, आज रात के मैं शिकार करे बर निकलत हंव। कहे लगे, महाराज, आन दिन शिकार करे जाव त रात भर रुक जाव, आज जहूं ना, हाँ, त शिकार मिलही, वापस आ जाहू। तोर पुत्र अउ मैं घर में अकेली हन। अइसे कहिस तब तो शिकारी निकले लग गे ददा, जंगल के राह पकड़े हे। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे। घनघोर जंगल में जा करके, घनघोर जंगल में जा करके, विश्राम निमित्त जी रुकते हैं। चलते, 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 चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। मैया की जय। शिकार करे बर गे, बड़े जान सरोवर हे, उही कर माचा बांध दिस, अउ माचा में बइठ के रतरदात ले कनपट के जात बान खींचे हे गा। कोई भी शिकार पानी पिए ल आही, उही ल शिकार बनाना हे मोला। उही ल बेच के अपन पुत्र के छट्ठी करम करहूं। देख, शिकारी करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे माचा म तान के, धनुष बान तान के खड़े हे, ओतकी जुवार कोन पहुंचे लग गे दादा? अरे जंगल के राजा, जंगल के राजा, बघवा आगे भैया, शिकार करने, शिकार करने, आवन लागे राजा, आवन लागे राजा। शिकार करने, शिकार करने, आवन लागे राजा, आवन लागे राजा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। ओ, आए हन ते जाए बर काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिकारी बान तान के सरोवर में निशाना लगा हे। ओतकी जुवार पहुंच गे कोन? जंगल के राजा। भाई बघवा हे वो, अपन हाथ से शिकार करही तभे खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूसरा मरे वरे नहीं खाय, वो रेड़वा चितवा काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बघवा घलो का सरोवर तीर में बइठ गे गा, अउ ओकरो नजर गड़े हे कहाँ सरोवर में कोई भी जीव आही तेला शिकार मैं करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।